कितना समस्या के बीच रहता इन लोग, कैसे खाना पीना बनाता? वही गतिया कल पर से पानी डाँड़ भर पानी भर के हम जाके लिए आवे नहीं, लिए के बनावे नहीं खानी सन का करी सन। पानी के दिक्कत बा, सब कुछ के दिक्कत बा, हमनी के बाल बच्चा लेके रोड पर रहता इंसान। पानी के ये समस्या बा, अगर हम छोट हमार बच्चा बड़े सन, हम कहीं चल गई नहीं काम धंधा करेला आदमी बनिया कर लइका हमार डूब मर से तक के जिम्मेवारी होइए कर। मोड़ई के दूगो घर रहल बबुआ, उन्हें खाना पाना बनावत रहनी सन, उहो घर गिर गइल बा। हालत एबरा बहुत हमनी के रद्दी मने बरा हो गइल बाटे, एबरा पूछे वाला कोई नहीं खे। वोट मांगे खातिर 1000 आदमी आवता, बाकी एकर साधन कोई नहीं खे करत। खैला बिना लोग मर रहल बा, सांप गुजर कर बा, केहू सुनवाई नहीं के करत, कोनो प्रकार के राहत नहीं के मिलत, ना जलवनी के दिक्कत बा, भोजन के दिक्कत बा, 2 दिन 3 दिन उपास हो रहल बा। नमस्कार, झलको गोपालगंज। हम राजेश आइल बनी बैकुंठपुर विधानसभा क्षेत्र के सलेहपुर गांव में, जहां बरसात के पानी में कई गो गांव के घर डूब गइल बा। घर डूब गइला से इ गांव में रहे वाला मजदूर के बहुत ही परेशानी हो रहल बा। कितना लोग के तक नाम बा कि खाना तक नहीं बनत, बहुत परेशानी के बीच लोग रह रहल बा। एक समस्या से लोग जूझ रहल बा। घर के चूल्हा डूब गइल बा, कल डूब गइल बा पानी में, कल के पानी दूषित हो गइल बा, दूषित पानी पिए के मजबूर बा। दूसरा 7 निश्चय योजना के तहत हर घर नल जल योजना वाला लागल, नल से भी पानी नहीं टपकत। शुद्ध पानी ना मिलला से दूषित कल के पानी लोग पिए के मजबूर बा। जना समस्या के लेके स्थानीय लोग से हम जानकारी लेम। तो कब से पानी नहीं आवत नल जल वाला? दूसरा कल से आवेला, अब हे लोग ऊँच बा, नल वाला पानी ना पिए लोग, टाइम से आवेला पिए हमदी, अगर टाइम का ठीक तो बा ना। पढ़े जातर लोग अब देखिए क्या है पढ़े का पानी से नहीं जा रहा है, पढ़े पानी लागल बा, पानी जाए में दिक्कत होता है। हाँ काहे निकलो जात बा ऊपर है, पानी डूब गया है, पानी घर में गए कितना समस्या के बीच रहता इन लोग, कैसे खाना पीना बनाता? वही गतिया कल पर से पानी डाँड़ भर पानी भर के हम जाके लिए आवे नहीं, लिए के बनावे नहीं खानी सन का करी सन। रोड पर आदमी तनी लइका लेके आके बैठेला, कौनो एकर कोई थी नहीं खे। पानी इतना देखत बढ़ले बन जे कितना पानी बा। घर 2 गो मड़ई गिरिए गइल बाटे, अंगना में देखबे कोई लोग जे कहाँ खाना बनावत नहीं, कहाँ रहत नहीं सन। ये समस्या बा हमनी के। चूल्हा डूब गइल बा, पानी के दिक्कत बा, सब कुछ के दिक्कत बा, हमनी के बाल बच्चा लेके रोड पर रहता इंसान। पानी के ये समस्या बा, अगर हम छोट हमार बच्चा बड़े सन, हम कहीं चल गई नहीं काम धंधा करेला आदमी बनिया कर लइका हमार डूब मर से तक के जिम्मेवारी होइए कर। जब तक ले बरसात शुरू भइल बा, तब से पानी में हमके पानी सब पानी में देखी पहले हमके कल हाउ पहले कहाँ पहले बाटे। हालत एबरा बहुत हमनी के रद्दी मने बरा हो गइल बाटे, एबरा पूछे वाला कोई नहीं खे। वोट मांगे खातिर 1000 आदमी आवता, बाकी एकर साधन कोई नहीं खे करत। ये क्या का कौन से भाना बताई हो जैसे पानी हेपर से पानी हमनी के हटल बाटे। कितना दिन में पानी कम भइल बा? ई पानी मने भइल बाटे 8-10 दिन में भइल बाटे। हां जैसा पीछ एथी भइल बा, तब से पानी हमनी के उतना मर हटल बाटे। यही पानी आए रहुआ नु तो वही में डूब के मर गइल बकरी, एगो पठरू मर गए। कब से रोल की परेशानी बा? 1 साल से बा, 1 साल से नहीं के परेशानी बा जा। केहू बड़ा अधिकारी नहीं कैसे रहता नहीं परेशानी के बीच? अब का रोड पर रह के पड़ता, सब बाल बच्चा देखता कि कितने लड़का बड़ा सा, सब समय से खाना नहीं खाए में, सब लड़का बड़ा सा थी। पानी घर में ढुकल बा, इतना ना गोजन बजे केहू देखे सुने आवत हइल ही नहीं खिन लो हैं। पानी घर में से इतना गोजन बजे खाना कहे के। हाँ तो बांधा पर खाना बनता, बांध का जरी बोरले बानी सा। नल जल वाला पानी आवता कि ना? नल जल हमरा नहीं खे, पाइप नहीं लागल ना हमरा पाइप हर घर तो पाइप लग ना बिजली बा हमरा, ना नल जल बा। बिजलियो ना आवेला ना, बिजली ना बा हमरा लगे नहीं खे बिजली। इतना ज्यादा परेशानी बा, बाढ़ से केहू ब्लॉक से केहू अफसर नहीं के आवत, खैला बिना लोग मर रहल बा, सांप गुजर कर बा, केहू सुनवाई नहीं के करत, कोनो प्रकार के राहत नहीं के मिलत, ना जलवनी के दिक्कत बा, भोजन के दिक्कत बा, 2 दिन 3 दिन उपास हो रहल बा। पूरे सोलेपुर में 100 घर में पानी घुसल बा, आज तक कोनो राहत ना मिलल, केहू ना आइल देखे खातिर जे का गुजरल बा। ब्लॉक में हमने जाता नहीं, वीडियो साहब कहता रहे सीओ साहब जे चली लोग हम आवत नहीं, आज ले कहीं रास्ता ना कटाइल, पानी के कहीं निकासी ना भइल, पुल पुलिया के व्यवस्था ना भइल, तराय राम मचल बा। जाता नहीं सब ब्लॉक में रोड लोड के आवत नहीं सन, सारा पब्लिक परेशान बा, केहू हमके समस्या करने के सुनत। ब्लॉक पर हम गई रहनी, ओकरा बाद में वहाँ कहनी कि जे बिहान एबर ना बाकी बिहान हम भेज के हम पानी कटवाए। आज ले केहू ना आइल बबुआ, केहू ना आइल, ना कोई हमनी के देखता
केहू नहीं खे देखत। मरई के 2 घर रहल बबुआ ओने खाना पाना बनावत रहनी सन उहो घर गिर गइल बा। पानी लागल बा केहू पानी निकालेला साधन नहीं ना केहू नहीं निकालेला साधन। हाँ केहू नहीं साधन निकालेला हमके सबके दिक्कत बा यानी लड़कों का दिक्कत लड़का डूबा तरह से निकलता आदमी रहता खबरदार ई पानी पई सबका दिक्कत केहू पूछे ना खिलो जेठे से पानी रुकता निकलता। स्थानीय मुखिया या स्थानीय विधायक केहू ना केहू पूछे ना कि आवत ना विधायक इतना मुखिया केहू ना कि पूछे आवत हो पानी में गजन में केगो लड़का डूबल केगो आदमी सियान डूबल केगो खाए का दिक्कत हो सूते का दिक्कत केहू पूछे ना कि आवत केहू ना कि पूछे आवत कोई पूछे वाला नहीं के पानी में आदमी डूबल बा सब चीज कुछ नहीं बनावत खाना कहाँ बनता कहीं कहीं खाना बन जाता कहाँ बन खाना इतना गजन होता है सब चीज से न सब हमनी के चल गए न सब खाली आवत है वोट मांगे हमरा के दिलो वोट हमरा के वोट दिलो हमरा के वोट दिलो नल का पानी के हाले न किसी जनत हमनी के ओकरा के वार्ड से कहे नहीं लोग तो कोनो कर पानी सप्लाई चालू करे ना हम न किसी वार्ड से कहता ना देखो तक वार्ड दिन रात और देखते पर हम तो अंगुरिया न के धोले नल के पानी से हम अंगुरिया न के जावत और हो वार्ड घर में हमनिए कहूं ठीक बा वो देखत रहे के घरे पानी खोड़े बा नल के आकि नई के बुझात नहीं है अभी जनबा कल डूब चलबा तो उस शुद्ध पानी वैसे मिलित नल से ना नल का पानी से हमनी के बहस नहीं के नल का पानी कोई वो ना मिलल बा अब तो भला डूबिए कोई बानी सो सुखरुखो में नल का पानी के हमना किस हाल जानत। सलेपुर गांव में जन रोज समस्या देखनी है पानी लगे के जल जमाव के समस्या से बहुत लोग परेशान बा जोना के लेके स्थानीय मुखिया हमारे सामने मौजूद बनी यहाँ से जानकारी लो ली। इस समस्या कई साल से चलाता होता जोना से स्थानीय किसान के बहुत ही बड़ा क्षति बा फसल नहीं के हो पावत और समय जब फसल लगावे के समय बा उस समय सीमा खत्म हो गया बाद पानी सुखता। इस पानी लगला के कारण का बा पानी के निकासी का रास्ता जो पहले का रहे वो बंद हो गई बा। वर्तमान में पानी निकाले के व्यवस्था सरकार के तरफ से अगर होखे तब पब्लिक के राहत मिली और खेती जो आजकल नहीं खे होत हुई और यहाँ के पब्लिक के बांध की तरफ जाए के तरफ नदी के तरफ ये एक एगो माने जगह बा रास्ता बा तो काफी दिक्कत हो रहा बा लोग के माल जाल खेती गृहस्थी या जौन भी जलावन तलावन के लकड़ी दियर से काट लिया हुआ के बा ये सब में परेशानी हो जाता है। यहाँ तक कि छठ के भी मौका पर भी पानी सूख नहीं के पावत कि व्यक्ति छठ में जाके नदी किनार पे अपन छठ कर पावे उसके चलते जहाँ तहाँ अपन छठ के व्यवस्था होता काफी परेशानी वैसे परेशानी के जल जमाव के अस्थायी निदान का होना चाहिए। अस्थायी निदान ने एक बा कि अगर जो सरकार चाहे तो आवे गाँव में आ गाँव में बैठ के हमनी सबके बीच एक एगो रास्ता निकले कि कहाँ से एकरा के हमनी नाला निकाल दिया या पानी निकले के व्यवस्था कइल जाओ तो संभव बा। ओमे सरकार के भी पहल होके के चाहिए हमनी गाँव के भी जनता के पहल होके के चाहिए। तो लगभग देखल जाए तो कई एकड़ में किसान के क्षति होती फसल ना लग पाती खेती ना हो पाती लगभग यहाँ कम से कम 1000 बीघा में खेती नहीं हो पाओ जवना के चलते किसान हमनी जनता एजा के बानी बहुत परेशानी हो रहा बा। जौन खेती से 2 रुपया के आमद होखे के बा जौन चीज़ होखे के बा नहीं हो पाओ माल जाल वगैरह के जौन भी परेशानी होता सबके दिक्कत हो रहा बा। इस समस्या के बीच रहे वाला लोग के कहना बा कि कोई पूछे ना आवेला चाहे वो मुखिया या विधायक वार्ड इस समस्या के बीच कैसे लोग रहता जियता मरता एकरा बीच जनबा की कोई आके खड़ा ना होखेला। देखें इस समस्या जनता के जौन बातों बेहतर बा सही बा ये बात सही बा लेकिन समस्या के समाधान के लेके जब प्रयास भी हम कैले रहनी एक बार तो में राजनीति भी भई रहे हम एकरा के नाला साफ करेनी BDO CO थाना प्रभारी के बुला के लेकिन यही जाके जनता जे कि ओकर भुक्तभोगी बा वो जनता जिला में फ़ोन करके इस गलत संदेश दलक कि मुखिया जी बांध कटवा दहलन। ये के बाद हम ये मुद्दा से बिल्कुल अलग हो गए नहीं कि जेकरे संगे समस्या बा आ उस समस्या के समाधान खातिर हम आगे बढ़ता नहीं आ हमारे ऊपर जब भी राजनीति खेल दिया था तो हमारा लगे विकल्प का रह जाता। लेकिन बहुत समस्या के बीच लोग रह बा इस समस्या के लेके हर एक लोग ये परेशान बा। ये वीडियो रो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी चूँकि इस समस्या के समाधान हो सके। ये वीडियो रो देख के मिली YouTube Facebook Instagram। धन्यवाद।